सदन म पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह किसान के मुद्दा म करिस ध्यानाकर्षण। छुरिया म किसान के आत्महत्या के जिक्र करत हुए धान के रकबा म कटौती ल लेके करिस आकृष्ट। जवाब म जयसिंह कर्ज के बोझ से किसान के आत्महत्या ल करिस खारिज, कहिस जांच हे जारी। विधानसभा म भाजपा विधायक मन प्रदेश म बाढ़त अपराध के ग्राफ म उठाइस सवाल। बृजमोहन कहिस, प्रदेश बनत जात हे अपराध के गढ़। शिवरतन शर्मा कहिस, अपराधी मन ल मिलत हे संरक्षण। विधायक छन्नी साहू मामला म विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत देखाइस सख्त तेवर। सरकार ल पूरा मामला म रिपोर्ट तलब करे बर दिहिस निर्देश। देश के पांच राज्य के चुनाव म भाजपा के बढ़त ल देखत हुए प्रदेश भाजपा म देखे ल मिलिस खुशी के माहौल। भाजपा उपाध्यक्ष रमन सिंह आदित्यनाथ योगी ल जीत के दिहिस बधाई अउ शुभकामना। सीजीपीएससी प्री के रिजल्ट घोषित होए के बाद बिलासपुर म एक छात्रा ह फांसी लगा के कर लिहिस आत्महत्या। परिजन सोचत रहिस युवती मोबाइल बंद करके करत हे पढ़ाई। प्रदेश म जम्मो स्कूली छात्र मन के होही स्वास्थ्य परीक्षण। अगले 2 महीना म स्वास्थ्य परीक्षण कराए बर मुख्य सचिव अमिताभ जैन दिहिस निर्देश। राजनांदगांव म शराब दुकान के सरकारी पइसा के गबन कर अपन घर बनवइया आरोपी एजेंट चढ़िस पुलिस के हत्थे। आरोपी ह 31 शराब दुकान के 31 लाख रुपया अपन निजी खर्चा म करिस स्वाहा। कोरबा के करतला क्षेत्र म अर्धनग्न अवस्था म मिले युवक के लाश वाले अंधा कत्ल के मामला म आरोपी तक पहुंचिस कोरबा पुलिस। एक नाबालिग समेत चार आरोपी होए हे गिरफ्तार। अउ भिलाई इंडस्ट्रियल एरिया म हथियार लेके आए युवक मन दबंगई देखात हुए वाहन मन म करिस तोड़फोड़। बेधड़क बदमाश मन तीन बार घटना स्थल म पहुंच के चालक मन संग करिस मारपीट अउ लूट। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।